असहिना लइकिन के डिमांड होला, जिला सीतापुर के लइका ब्रांड होला। असहिना लइकिन के डिमांड होला, जिला सीतापुर के लौंडे ब्रांड होले। ब्रांड होले, ब्रांड होले, जिला सीतापुर के लइका ब्रांड होला। असहिना लइकिन के डिमांड होला, जिला सीतापुर के लइका ब्रांड होला। बहुते घुमनी मरद ढूंढनी, केहू हमारा मन न भावे, मन न भावे। निषाद सुनील विपिन विनायक, अच्छा कबो लइकी के फेरा न आवे। बहुते घुमनी मरद